कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह महासमुंद और जगदलपुर में लेने वाला है आम सभा, जेकर तैयारी करत हे जोर शोर में पार्टी के कार्यकर्ता मन। विधानसभा चुनाव के अंतिम दौर में कांग्रेस और भाजपा अपन प्रचार में कोई कसर नहीं छोड़त हे। दोनों पार्टी के बड़े-बड़े नेता मन के सभा छत्तीसगढ़ के अलग-अलग जिला में हो चुके हे। यही कड़ी में कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे भी महासमुंद और जगदलपुर के दौरा करे के संभावना बतावत हे। उनकर एक सभा महासमुंद में होही और दूसर जनसभा जगदलपुर में होही, काबर कि ये दोनों जगह में कांग्रेस के ऐसे विचार हे कि यहाँ पार्टी मन ला थोड़े से संघर्ष के स्थिति के सामना करना पड़ सकत हे। पाछू दिन में भाजपा डहार ले धर्मेंद्र प्रधान, महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद के सभा छत्तीसगढ़ के अलग-अलग स्थान में हो चुके हे। एखर पहिली असम के मुख्यमंत्री हिमंता बिस्व सरमा के भी जनसभा भाजपा नेता मन के समर्थन में यहाँ करे जा चुके हे। दूसर कोति कांग्रेस डहार ले प्रियंका गांधी, राहुल गांधी के दौरा हो चुके हे। भूपेश बघेल खुद भी सब जगह दौरा करत हे। उहें भाजपा के भी प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह अलग-अलग जगह में जनसभा करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।